भली मोहब्बत हिक तरफ़ी, पर मोहब्बत त आहे न। मोहब्बत इंसान खे इंसान बणाए छॾींदी आहे। लारे छा वाकई तूं मूंसां एतिरी मोहब्बत कंदो आहीं? हाँ बिल्कुलु, छो त मां मोहब्बत जो पुजारी आहियां। छा तोखे मुंहिंजी मोहब्बत ऐं मुंहिंजी सचाईअ ते एतबार न आहे? आहे लारेब आहे। आख़िर मूं बि तुंहिंजी मोहब्बत में हार मञी जबल जॾे वजूद खे तो मञाए पंहिंजो करे छॾियो। मां हमेशह जे लाइ तुंहिंजी थी वई आहियां। नज़र तूं मुंहिंजी मोहब्बत आहे, तूं मुंहिंजे अखियुनि जो ठार आहीं। चरी तोखां सवाइ हिन दुनिया में जीअण मुंहिंजे लाइ मरण जे बराबरि आहे। छो त तूं मुंहिंजी चाहत आहीं, तूं मुंहिंजो सुकून आहीं। तोखे दिलि ऐं जान खां वधीक चाहियां थो। सॼे संसार में तोखां सवाइ मुंहिंजो को बि न आहे। समझ में नथी अचे ॻाल्हि त कीअं सम्झायूं हनीफ़ खे, कीअं सम्झायूं? केतिरो टाइम थी वियो आहे, अधु राति थियण वारी आहे, ज़ाहिर ई कोन्हे को। कॾहिं वॾी मुसीबत में विझंदो इहो माण्हू, वॾी मुसीबत में विझंदो। अदा अचण वारो हूंदो। इहो सुधरंदो कोन। यार मां आख़िर तव्हांखे केसि ताणी सम्झायां? तव्हां नंढड़ा त न आहियो, कुझु सम्झो सम्झो। इज़त पंहिंजी हुजे पराई हुजे, इज़त इज़त हूंदी आहे। जीअं ॿिए जी इज़त जो ख़्यालु न कयो त हुनजी पंहिंजी इज़त जो बि ख़्यालु कोन थींदो। खादम नौशाद तव्हां जल्दी कयो वञी ॾिसो हनीफ़ खे, रुलंदो हो त निज़ाम वारी घिटीअ ॾे। जल्दी कयो। अदा परेशान न थियो, ॾिसी अचूंसि था। अचु नौशाद हलूं। मालिक छा कयां मां, सम्झ में ई ॻाल्हि नथी अचे। इनखे कीअं मां सम्झायां? को चवण नथो वठे। नंढे वॾे जो त हुनखे अहसास ई कोन्हे, ख़्याल ई न आहे। तोखे त ख़बर आहे न, जेकॾहिं तुंहिंजी हुनखे धपक पई न त तोखे ज़िंदा कोन छॾींदा। नाज़िया तोखां सवाइ कहिड़ी ज़िंदगी आहे? इन खां भलो आहे त मारे छॾियूं। हनीफ़ ईअं न चओ हनीफ़। चरी आउं तोखां सवाइ नथो रही सघां। हिकु हिकु पल जी जुदाई मुंहिंजे लाइ मौत जे बराबरि आहे। हनीफ़ जहिड़ी हालत तोसां आहे उहा ई हालत मूंसां आहे। छा कयूं, मजबूर आहीं। तोखे ॾिसण खां सवाइ सच पुछे त मां बि जहिड़ी नथी रही सघां। नाज़िया ख़बर नथी पवे त एतिरी मोहबत यादि थी वञे जो ज़िंदगी विसरी वञे। इहा ई त मोहबत आहे चरिया। पर तूं हाणे वञ, किथे अदावार जागी न पवनि। वञ हनीफ़ वञ। खेर कजाए रब तोखे पारता तोखे वास्तो आहे पंहिंजे महबूबे मुस्तफ़ा जो तोखे पारता
चाचा चाहे तू हिन महिल असांजे घिटीअ में छा थो करीं? असांखे त तुंहिंजे पासे को बि नफ़रत आहे मुड़े नथो तोखे केतिरा दफ़ा सम्झायो आहे तोखे मथे में तिॾ भरियल आहे या तिॾ पंहिंजे दिमाग़ मां कढी छॾ मां पंहिंजे ॻोठ में थो घुमां अगरि मां न घुमंदुमि तव्हांखे बि हिते रहण न ॾींदुसि ॻोठ असां सभिनी जो आहे पर घिटी असांजी आहे। मतिलबु त तूं मुड़ंदे कोन मतिलबु छा आहे तव्हांजो ॿुधायो हवाला न कयो तूं असांजो ॾोही थियल आहीं। ॾोही अगरि वरी तूं ओरांगे त उनखे को बि बचाए नथो सघे। मतिलबु त तव्हां मूंखे मारींदव अदा मां त चवां थो सिधी गोली हणोसि अचो अचो मारियो मूंखे दम अथव त हलायो गोली खबरदार हथियार असांखे बि हलाईंदा आहिनि। घर में सिंगारण लाइ न रखिया आहिनि जेकॾहिं तव्हां गोली हलाई त असां बि हलाईंदासीं। ठीकु आहे त पोइ ॾिसूं था केरु ॾाढो आहे। वेट कयो हथियार हटजो था हटजो। तव्हांखे आख़िर छा थी आहे? असांजी दोस्ती में गरल छो था विझो? और तोखे जॾहिं सम्झायो बि आहे हाँ इन नंढे वॾे तो चवण वठबो तोखे सम्झ में ॻाल्हि अचे हाँ नथी अचे ॻाल्हि सम्झ में जेॾी महिल तूं राति जो आहे न वठी हलोसि हिनखे वठी हलोसि वठी हलोसि पोइ चवां थो को बि चोर हिते न आहे। हलो कर पोइ चवां थो हलो कर। इन रांदि जो पासो मटणो आहे जीअं नांग बि मरे ऐं लठ बि बचे। हज़र बाबा साईं जीअं तव्हां चवंदो ईअं ई थींदो। त पोइ अच कमदार अच। ओड़े चागुलण तोखे केतिरा दफ़ा चयो आहे त नथा मिलो त पंहिंजी खाटी खणी दो हाँ कमदार होशियारी कर हिम्मत वारनि खे ॿुधाए त तव्हांजे पीउ खे निज़ाम मारियो आहे। वञ जल्दी ॿुधाए। तुंहिंजे पीउ खे निज़ाम जे भाइरनि मारे विधो अथई उनजो लाश ज़मीन में पियो अथई। छो बाबा बाबा ये तो ना कह जुल्म कयो बुधाए बाबा बुधाए बाबा उठी कुछ गलत ना बाबा उठी बाबा कसम आए मुखे तुझे वादड़ रत तुझे पूरे पूरे छो साहब तो सर कातल कातो जो साहब तो
हाणे ॼाण नथी हाणे ॼाण सब खबर आहे मूंखे सब खबर आहे हिम्मत निज़ाम हाणे तुंहिंजो दाणो पाणी खत्म सिर्फ बाबे खे दफ़नाइण ॾे हर हिसाब किताब तव्हां सां थींदा सभु थींदा अचो ॾिठी असांजी डर हुननि वेतर असांजे मथां इल्ज़ाम हणी छॾियो असांजा ॾोही पाण खे आजो कराइण लाइ असां ते ई ॾोह पिया हणनि इज़त बि विञाईसीं बदले में क़त्ल जो इल्ज़ाम बि लॻी वियो वाह त वाह इहा थी तुंहिंजी ग़लती बस कयो हाणे बस तव्हां सभु सही हुयो मां ई ग़लति हुयुसि अगरि उन्हनि खे माण्हू मारण जो एतिरो ई शौक़ु आहे न त पोइ असां बि उन्हनि जा घणे माण्हू मारींदासीं हुननि खे इज़त जे परांत में मरणो पवंदो दुनिया खे ॿुधाईंदासीं त असांजी दोस्ती छा हुई ऐं दुश्मनी छा आहे पहिरियों क़त्ल हनीफ़ जो थींदो अदा उन्हनि तमामु ग़लति कयो आहे हुननि खे बख़्श हाणे न आहे करणो घणो ई बर्दाश्त कयोसीं हाणे असांखे कुझु न कुझु करिणो पवंदो